कंडियारो में मुहर्रमुल हराम में अमन अमान जे हवाले सां असिस्टेंट कमिश्नर जी सदारत हेठि इजलास थियो, जंहिं में मुख़्तलिफ़ इदारनि जा ऑफिसर ऐं मुख़्तलिफ़ मज़हबी जमायतनि जा अॻुवान शरीक थिया। असिस्टेंट कमिश्नर रज़ा अली सूमरो जी सदारत हेठि टाउन चेयरमैन ऑफिस में मुनक़िद कयल इजलास में रेंजर्स SHO ग़ुलाम क़ादिर जतोई, सिविल अस्पताल मां MS डॉक्टर रफ़ीक मंगरियो, टाउन ऑफिस सलीम मेमण, JUI पारां मौलाना अब्दुल अलीम घांगरो, मौलाना मोहम्मद रमज़ान ख़ासखेली, मुफ्ती वलीउल्लाह अब्बासी, हाफिज़ शाहिद उजण, मुफ्ती हमादुल्लाह बरोही ऐं मौलाना हुसैन अहमद अब्बासी, शिया उलमा काउंसिल जे वाजिद करबलाई, अमजद जाफ़री ऐं सैयद आशिक अली शाह समेत कंडियारो तालुके जे ॿियनि मुख़्तलिफ़ मज़हबी जमायतनि जे अॻुवाननि शिरकत कई। इजलास जे मौक़े ते असिस्टेंट कमिश्नर रज़ा अली सूमरो मज़हबी जमायतनि खे मुहर्रमुल हराम में अमन अमान खे बरक़रार रखण लाइ सहकार करण ऐं हिक ॿिए जी इबादत गाहनि ऐं अक़ीदनि जो एहतराम करण जी हिदायत कंदे चयो त मुहर्रमुल हराम इंतहाई मुक़दस महीनो आहे, जंहिं में इस्लाम जी सरबुलंदी लाइ इमाम हुसैन रज़ियल्लाहु ताला अलैहि बचड़नि समेत कुर्बानी ॾिनियूं। इस्लाम अमन ऐं भाईचारे जो मज़हब आहे। मुहर्रमुल हराम में अमन अमान ऐं भाईचारे खे तरजीह ॾिनी वञे। हिन मज़हबी जमायत जे अॻुवाननि खे यकीन ॾियारियो त मुहर्रमुल हराम में सफ़ाई ऐं बिजली समेत समूरनि मसइलनि ते ख़ासि तवजह ॾेई ख़ासि इंतज़ाम कया वेंदा। जगह आहे जो चौक आहे, हे असांजो मदरसे जे आम्हूं साम्हूं चौक आहे, हिन जे करे असां वाजिबाना हिननि खे बि था गुज़ारे सघूं तव्हांजो, छो त इहा ज़िमेवारी वारी इंतिज़ामिया जी थी लॻे त इन्हनि खे चवनि त तव्हांजी जॻह ते